नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पूरा यूपी में बारिश हो रहल बाटे, कहीं कम तो कहीं ज्यादा। बीतल 24 घंटा के दौरान उत्तर प्रदेश में 11 मिलीमीटर बारिश रिकॉर्ड कइल गइल बाटे, जो उनके सामान्य से 17% ज्यादा बाटे। मौसम विभाग द्वारा 14 जुलाई तक खातिर उत्तर प्रदेश में तेज बरसात वज्रपात का अलर्ट जारी कर दियल गइल बाटे। मौसम विज्ञान के अनुसार 11 से 13 जुलाई के बीच भारी बरसात के आसार बाटे। ये बारिश पूरा प्रदेश के भिगो सकेला। कुछ जिला में भारी बारिश का भी संभावना बाटे। बीतल 24 घंटा में मानसून का सक्रियता पश्चिमी उत्तर प्रदेश में ज्यादा रहल। पूर्वी उत्तर प्रदेश में सामान्य बरसात भइल। ए दौरान बिजनौर के चांदपुर में 70 मिलीमीटर बरसात रिकॉर्ड भइल बाटे। वहीं पश्चिमी उत्तर प्रदेश में सर्वाधिक बा, जबकि पूर्वी उत्तर प्रदेश में सबसे अधिक बारिश गाजीपुर में देखे के मिलल। वहीं एकरे मुकाबले पश्चिमी उत्तर प्रदेश में एकदम झमाझम बारिश होइल भैया। पूरा 24 घंटा में पूरा शहर के भिगो के रख देलस। लेकिन अब पूर्वांचल के क्षेत्र में भी भारी भरकम बारिश होखले का आसार बाटे। मौसम विभाग के अनुसार 11 से लेके 13 जुलाई के बीच झमाझम बारिश पूरा प्रदेश में होखे वाला बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।